के तो आड़े तै चला जा, ना अच्छी बात नहीं होगी तेरे खातर। इतनी आसानी से ना जाण वाला मैं। ये देख, ये दिखाऊंगा तेरे हस्बैंड ने। तू ब्लैकमेल करेगा? माए, अंकित। माहिर, मन्ने जानबूझ के ना करया, मन्ने कुछ ना करया ऐसा। भाभी, तन्ने कुछ कोनी करया, सब किमे मन्ने करया है। राम राम भाई सारया ने, यो चैनल भी आपणा ही है, देसी फैमिली मंच। तो इसने सब्सक्राइब कर लियो भाई, देखी जाएगी, नाश तो हो लिया। और इस चैनल ने भी खूब प्यार दियो, जिस तरह तम प्यार दे रहे हो कालू की गलत फैमिली ने। इस चैनल पर लगातार वीडियो आवेंगे महीना में कम से कम छः छः सात सात। तो कमेंट के माध्यम से जरूर बताइयो वीडियो किसी लागी, किसी नहीं लागी, के कमी रहगी, ताकि बच्चों का हौसला बढ़े। धन्यवाद भाई, कर लो सब्सक्राइब चैनल, देखी जाएगी, नाश तो हो लिया। परमात्मा राजी हो ना तो सारे काम हो जाए। या बात तो सही कहो हो। छोरा डिप्रेशन में था, इब ठीक हो गया। और कित कित ना दिखाया, दवाई दवा दवा छक लिए थे। वो न्यू कहा करे ना कि यो दिन देणिया भी राम जी है और उस समस्या में तै काढणिया भी वो ही। और फिर परमात्मा ने और सुन ली, नौकरी लग गया। अरे परमात्मा की दात, ब्याह हो गया, घर बस जाएगा इसका। न्यू कहा करे अक या टाइम घड़ी शायद इसके खातर न्यू लिख रखी थी। बाकी इन दोनों का ही मेल था। हम तो कौन है मेल मिलानिया। ठीक है, पर तू एक काम करिए, एक तो या गरीब घर की है बेचारी, दूसरा अपने छोरे तै 10-15 साल छोटी है, थोड़ा हिमड़ास तै काम लेगी ना, तो ये सारे काम सीख भी जाएगी और छोरा का घर सुथरी ढाल बस जाएगा। मैं और लुगाइयां की सी कोन्या, अक बहू की गेल्या खसिए पड़ूंगी। ठीक सै, मन्ने भी बेरा है अक या बालक है, अर बढ़िया ही है, बेटी की तरियां राखूंगी इसने। बेटा, इसमें तो देख दाल सै सारी ढाल की मिलमा, इमें चावल सै, ते मन्ने तो बेरा पट रहा सै, पर तू देख लिए किसी चीज का ना बेरा पटे ना, अर तन्ने न्यू लागे अक मन्ने तो पढ़ के बेरा पटेगा, तो इनके ऊपर बेशक बाहर ते लिख लिए क्यां में के धरा सै। ना, ना माँ, एकदम तो भी ना बेरा लाग्या रहे, बाकी पड़ जाएगी सहज सहज आदत। अर क्यां चीज की कमी लागे ना, अर तब वा मंगवा लिए कह के ने, के तो मैं ल्या दूंगी, अर ना तो मेरे बेटे ने कह दिए। देख, मैं मानू सूं, वो तेरे ते थोड़ा सा उम्र में बड्डा सै, पर मन का बहुत अच्छा सै मेरा बेटा। बहुत घणे दुख देखे सै उसने। तेरे भागां तै उसने नौकरी मिली सै। मैं तन्ने कहूँ, मेरे घर में बहू नहीं, साक्षात लक्ष्मी आई सै। अर कदे भी इस घर में अपने आप ने एकली ना समझिए, मैं सारी हाण तेरी गेल्यां सूं, ठीक है? अर तन्ने क्यां की जरूरत हो तो बता दिए मुझे। अबे राम राम। अरे, हो गया तेरा टाइम घर नै आण का? लड़कियां का लिकड़ के जा रहा सै। टाइम पर रोटी पानी भी खा लिया करे, और कम से कम आड़ै रहवै जब तो खा लिया करे। भाई का ब्याह कई दिन में है, पार्टी सार्टी भी नहीं करा के हम? तेरी पार्टियां की कसर रहगी। थोड़ी दारू पी सै लोगां ने, तू न्यारी वो पंचायत जोड़ी अपनी। माँ, रहने दे, तन्ने कोन बेरा। ठीक है, अब मन्ने सब क्यां का बेरा हो रहा सै। कर ले काम, किमे चाहिए तो पूछ ले, तेरी भाभी तो बना के दे देगी। तो भाभी, जी लग गया क्या आपका? जी तो लाग रहा है, पर अंकित, एक बात कहूँ, अगर तू बुरा ना माने तो। भाभी, आपका तो जान हाजिर, बताओ क्या चाहिए आपने? ना, जान जून तो कोनी चाहिए, बस मैं नू कहना चाहूँ कि तू मन्ने भाभी मत कहा कर। देख, एक तो छोटी सी उम्र में इतने बड़े बड़े रिश्ते जुड़ गए मेरे, तो मन्ने अच्छा सा ही ना लगता। और यूं भी देवर भाभी का रिश्ता तो दोस्ती का होया करे, तो भाभी मत कहा कर, नाम ले लिया कर तू मेरा, मन्ने कोई दिक्कत कोनी। भाभी, मन्ने सुना है कि भाभी का रिश्ता माँ जिसा होया करे। देख, मन्ने जो कहनी थी कह दी, बाकी तेरी मर्जी, पर मन्ने अच्छा ना लगता। मन्ने भाभी कहवे तो। चलो ठीक है, मान लियो, लेकिन थोड़ा सा टाइम लगेगा। बाकी भाभी, मतलब सविता, आपने जो भी चाहिए, कुछ भी चाहिए ना, मेरे को बता सको, है ना? ठीक है। और जी, घर परिवार किसा लाग्या आपने? सब ठीक है, बाकी अगर थम बुरा ना मानो तो मैं थारे तै एक बात कहना चाहूँ। हाँ, बेझिझक होके बोलो। आपने तो बेरा इस बात का, आपकी और मेरी उम्र में कितना फर्क है। मैं यो ब्याह भी ना करना चाहूँ थी, मेरे घर क्यां ने जबरदस्ती करे, तो मैं थारे आगे हाथ जोड़ूँ, मन्ने थोड़ा टाइम चाहिए, मैं इब्बे इस रिश्ते ने आगे ना बढ़ा सकती। कोई दबाव नहीं है जी आपके ऊपर, आप आराम तै रहो घर में, आपने कोई परेशानी कोनी हो। अर रही बात शादी की, आप पहले मेरे ते बोल देंदे, आप शादी नहीं करना चाहो थे तो। मेरे घर के तो ना माने थे, बाकी आपने तो बेरा था इस बात का कि मैं थारे तै उम्र में कितनी छोटी हूँ। थमने तो सोचनी चाहिए थी या बात। मन्ने तो घर आलां तै कही थी, उन्होंने छोरी राजी है। ठीक है, बाकी जो किस्मत में लिख रख्या था वो हो गया, पर थम मन्ने थोड़ा सा तो टाइम दे सको ना। सही करा आपने, पहली रात में बात क्लियर कर दी। और मेरी तरफ से कोई दाब नहीं आओगे आपके ऊपर। आपका जो मन करे, घर में ओढ़ो पहरो, खाओ पियो, जीवन भर का साथ है जी अपना। कोई मनमुटाव और रहेगा मन में, वो ही बता दो, कोई दिक्कत नहीं। आप एक काम करो, थक गए होंगे, आप आराम करो, मैं उड़ै आराम करूँ। और हाँ, एक बात और, मेरी माँ थोड़ी पुराने विचारां की है, उसने थोड़ा, हाँ, अपना तरीका समझा लिए हैं। और बाबू मेरा बहुत बढ़िया है, वो मेरी ढाल से जिब्बे मान जाए बात ने। और यह बात मेरे गेल करी है आपने, घर परिवार में किसी ने ना बोली, उनकी भावना ठेस पहुंच जाएगी। ठीक है ना, करो आप आराम। श्वेता, ऑफिस में जाऊँ, आते टाइम किमे लेके आना? हाँ, कुछ ना लेता। ठीक है। भाभी प्रणाम। तो फिर भाभी तो है। अच्छा चल ठीक है सविता, के सीन था यो? के? मैं देखण ला रहा था। ना ना, इसी कोई बात नहीं। न्यू क्यूकर कोनी? भाई इतना प्यार ते बूझण लाग रहे हैं कि ल्याणा है कि नहीं, और आप मना करण लाग रहे थे। कह दी जब, इसी कोई बात नहीं। थोड़ी देर पहले कह रहे थे कि आप मन्ने दोस्त मानो, तो दोस्त ने नहीं बता सको के बात? देख, तेरे ते तो के लकोणा, तन्ने तो इस बात का बेरा है। थारे भाई की अर मेरी उम्र में कितना गैप है, तो मैं खुद तैयार कोनी फिर इस रिश्ते ने आगे बढ़ाण खातर। यार भाभी, मतलब सविता, आपने बेरा है, एज सिर्फ नंबर है, इससे फालतू कुछ नहीं है। पागल हो रहा है के? किसी बात करण लाग रहा है? मन्ने ना अच्छा लागता यो सब। एक तो घर क्यां ने जबरदस्ती ब्याह कर दिया, इब मैं क्यूकर इस रिश्ते ने आगे बढ़ाऊं? तेरा भाई मेरे बाप की उम्र का है, न्यू देख, 15 साल बड्डा है मेरे ते। तो भाभी, इन बातां का किमे फायदा कोनी, आपने रास्ता निकालना पड़ेगा कि नहीं? और मेरे भाई में किसी चीज़ का ऐब कोनी, और तुम जाणोगे ना कि मेरे भाई उरा तक क्यूकर पूछा है, आपने वे प्यारे लगण लाग जाएंगे। मन्ने बेरा क्याहें का ऐब कोनी, और बहुत अच्छे हैं थारे भाई, पर जोड़ी भी तो मिलनी चाहिए। जब मन्ने ना मिलेंगे तो के फायदा? कोई नहीं भाभी, टाइम के साथ सब ठीक हो जाएगा। और बाकी किमे दिल की बात कहनी हो या फिर कुछ और बात हो, बता दियो, ठीक है नी? मैं अड़े। देख, मैं तो न्यू सोचूं थी, मखा ले अपने आप काम कर लेगी, ना कहूँ, पर या तो कती हरामदेही मान गी। न्यू नी के उठ के ना कम काम कर ले। सविता, ए सविता। हाँ माँ। बेटा, उठ के किमे काम कर ले, न्यू सारा दिन सोगी तो रात ने के करेगी? माँ, मेरी आज संग कोन्या आज, ना तो थमने बेरा काम की किमे कहण दिया करूँ। तो के बात होगी, किमे ताप ने वाई सै के बेटा? हाँ, भड़क सी हो रही थी, बाकी ले ली दवाई, हो जाएगा आराम। माँ, कर लेगी काम। अरे इतना कितना काम सै करना है? अपने घर के काम तो करे सधेगी बेटा। माँ, जिब उसकी आज संग ए कोनी तो किस तरह काम कर लेगी? अरे ठीक हो जाएगी, कर लेगी काम। अरे जिब बिना बताई ठीक थोड़ी ना होगी, किमे बतावे के दिक्कत सै, डॉक्टर के तै दवाई दवाणी सै तो वा दवा ल्यावां। माँ, ले ली दवाई तो मन्ने, मैं तो न्यू सोचूं थी थोड़ी देर सो जाऊंगी तो अपने आप आराम हो जाएगा। ठीक सै बेटा। जरूरी है माँ, दवाई लेने के बाद थोड़ा आराम भी जरूरी है। भाई, जो तमने करणा सै कर ल्यो, रोटी घाल दूं के तेरी? घाल दे माँ, रोटी घाल दे। ठीक है, लत्ते बदल के आ जा, फिर कर लूं। माँ की बात का बुरा ना मानिए, थोड़ी छोली है। ना ना, माँ की बात का के बुरा मानना, अर बड्डे तो कह ही दिया करें। न्यू भी आज मेरी आज संग ना थी, ज्यादा ही लेटी थी मैं, ना काम की कहण का तो मौका ना दूं। और कोई बात ना, माँ ने मैं समझा दूंगा, तू आराम कर ले। ठीक। हेलो, हाँ सुबे सिंह भाई, मैं हो लिया रिटायर, तन्ने बेरा है। और वो जो फाइल है ना, वो सामने वाले रैक में रखी है, ठीक है ना? अरे कोई नहीं, कल आ जाऊंगा, बाकी आज का तो काम चला ले तू, ठीक है? ओके। सारी हाणी फोन के लाग्या रहा करे, तेरा पेंडा छूटेगा कि ना इस काम तै? भागवान, इब नया नया रिटायर होया हूँ, घणखरी फाइलां, मन्ने बेरा है। वो मेरा बेचारा जूनियर है, असिस्टेंट है, तो पूछे तो गाय, के बात होगी इसमें? तो आण तै पहले हम सब किमे बता आंदे उन ताईं। कई बार कोनी बताया जाया करे। के बात, तू किस तरह परेशान हो रही है? के परेशान होऊं थी? हाँ। वो सही कही है कि है ना, हाँ। अक रपिया तुड़वाण तै तो रपिये जाते रहे सैं। हाँ। और छोरा ब्याहण तै छोरा। ये ब्याह ने दो दिन ना होए सैं, बहू की मेर लेवे है। इन जनानियां में या बीमारी है। तन्ने इब छोरा बहू दिखण लाग गए। जब तू भी ब्याही आई थी मेरे, मेरी माँ के भी हो सकता कि छोरा तो बहू का हो गया। फिर आपने तो कदे ना मेरी मानी। पहले तो आप भाज भाज के अपनी माँ के, मेरी माँ ने न्यू कह दी तो वा ए बात साची सै। आजकल के बालक देखे सैं, माँ ने तो न्यू ना जाणते, एक सै भी ना है। अरे भागवान, दुनिया का यो व्यवहार है, बहू संभाल। कौन कोनी मानता? माँ वर्गी चीज धरती पे कोनी माँ। देखी तरियां पाणी मारे सै, उड़े तो बहू की मेर लेवे था, इब मेरी लेके दिखावे सै। बालक है बाबा, समझ जाएगी धीरे धीरे। अरे कोई भी नया बालक किसी घर में जाए, उसके तौर तरीके एकदम तो थोड़ी समझ में आ जाए उसका। फिर मैं कौन सा उस नाल में जोड़ू सूं? छोटे मोटे काम करण की कहूँ, टाइम भी पास हो जावे और न्यू भी बेरा पड़ जाए घर में कित किधर है। कोई ना माँ, तेरे सारे तौर तरीके समझ जाएगी धीरे धीरे। एक बात तो तू समझ ले, एक तो इनका उम्र में फर्क सै, दूसरा आस्ते आस्ते घर में रम जाएगी, सारी बात ठीक हो जाए, तू चिंता ना करया कर। मानू इस बात ने तो मैं भी। ठीक है, जो तमने ठीक लगे है। तू घणी सोचण लाग जा माँ कई बार। इस घर ने जिस तरह सांभ रही है ना, आगे भी तन्ने सांभना है, बस उसको तौर तरीके सिखाने हैं। कल ने तम मन्ने न्यू कह दोगे, अक माँ घर के काम करवावण की और घर की बातां की सारी जिम्मेवारी तेरी थी। मैं तो कदे नहीं कहूँ माँ। ठीक सै, कर ले काम और थोड़ी बार आराम कर ले, सब दिन थका रहा सै। ठीक सै माँ। आदमी बाहर तै कमा के ल्या दे, तू घर आ रहा है, अपनी बहू ने समझा बुझा, सारा घर का काम सिखा, किमे रोला तो सारा आपे मिट जाएगा। ठीक कहो सो। हाँ। श्वेता? हाँ। तबीयत ठीक है? आराम है। हाँ, तो अपना खाण पीण का ध्यान राखिए और ज्यादा काम करने की जरूरत ना इब, ठीक सै ना? और मैंने माँ तै कह दी थी, तड़के तन्ने डॉक्टर दिखा ल्यावैगी। श्वेता, मैं ऑफिस में जाऊँ। लो थारा टिफिन, खाणा पैक कर दिया मन्नै। सुनो, आते टाइम मेरे ते चॉकलेट लेके आइयो, मन्नै चॉकलेट बहुत पसंद है। जरूर लेके आऊंगा। टाइम तै आ जाइयो। ठीक है श्वेता। किसका फोन आ गया? हेलो। सविता, मैं माहिर बोलूँ हूँ। तो तन्नै के करण नै फोन करया है? वो यार, मन्नै तेरे से एक बात करनी थी, अपन फिर से साथ कोनी हो सकां के? मैं तेरे बगैर कोनी रह सकूँ यार। तू पागल हो रहा है के? अर तन्नै आच्छी ढाल बेरा है, मेरा ब्याह हो गया। पर ये शादी तेरी मर्जी से थोड़ी ना हुई है, और वैसे भी वो तेरे से उम्र में कितना बड़ा है। मन्नै इब तेरे तै कोई बात ना करनी, बहुत मुश्किल तै मैं अपने इस रिश्ते में आगे बढ़ पाई हूँ। प्लीज, तू मेरी लाइफ में इंटरफेयर मत करे। हाँ, पर तू तो खुश होगी उसके साथ, पर मेरा के? मैं तो तेरे बगैर कोनी रह सकूँ। तन्नै तो पता मैं तेरे से कितना प्यार करूँ, और तू भी तो कहा करती तू मेरे से कितना प्यार करै, अपन शादी करांगे, बाद में साथ में रहांगे, फिर अब क्यों होया? आज तो फोन कर दिया तन्नै, आगे मेरे धोरै फोन ना करिए। सविता देख, यूं ना करै, मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। सविता, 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 सुन तो। ये अमरूद तो फेर फूट आया, मैं तो न्यू सोचूं थी सूख गया। अच्छा, इसनै छेड़ ना, यूं ताई फूटेगा। अरे यो देख, मूली का मूला बण रहा, देख। हाँ, आप के सोचो थे, इमें बीज बण जाएगा? यो बीज कामयाब ना होवै। एक बात का तो बेरा पाट्या कि इनका बीज क्यूकर बण्या करै। हाँ। अरे भागवान है, इन सिंगरियां की सब्जी भी बण्या करै, बहुत बढ़िया सूखी सब्जी बण्या करै, कदे बणाई है? कोन्या बणाई, ये कति मरे मरे थे, के बणामती? सारा दिन लाग जाता इनने में। और न्यू है, इबकी बार पेड़े सारे जड़ पकड़ गए। हाँ। तो तू के बकरियां के बाते लाया करै, सब्जी रोटी तो बणाणी है, इब तो बहू आगी तेरे। या बात तो सही कहो हो। देख, भगवान की दात है, ज्यूकर अपणे पेड़ां नै जड़ पकड़ ली ना, न्यू बहू नै भी तै ये घर गृहस्थी में अपणा मन लगा लिया सै। या बात तो ठीक है। काम में जी लागण लाग गया सविता का। तन्नै शिक्षा दी है, रसोई का काम समझाया है, और अपणे ये पेड़ पौधे हैं, इनके बारे में भी समझाया तन्नै है। बस, न्यू तो कह्या करें, अक बेटी इसी हो सै, अक जामैगी कित तै अर फल देगी कित तै। हाँ, पराया धन बोलै है ना बेटी नै। सही कहा है। हाँ। खैर, छोरा का अर बहू का दिल मिल्या रहे, घर बस जाएगा और अपणा भी जी राजी रह जाएगा। हाँ, आप तो न्यू कहा करते, अक सासू वाले पूरे तौर तरीके दिखाओगी, मैं कुछ ना दिखाऊं, मैं भी राजी सूं। और वह जमाने जा लिए पाछे, अक जब सासू सासू वाली रोब झाड़्या करती। हाँ, समझदार सै तू, तेरी माँ नै अच्छी शिक्षा दे रखी, संस्कार वाली तू, असली बात तो या। हाँ, ला ले मस्का। अच्छा, मैं तन्नै न्यू बूझूं थी। हाँ। कितना स्याणा है, ब्याह अर अपणी रिटायरमेंट, हाँ, दोनों एक बार निमटा गया। तन्नै के कही थी, जब रिटायर होऊंगा तेरे कड़े बणवाऊंगा। अर फेर ब्याह का टाइम आया, 70 बात बता दी, इब तो बहू के चढ़ाण का टाइम सै, खर्चे सै, टेंशन ना बंधी सै। अरे मेरे पटवारी, क्यों माड़ा मन करै है? इब तो ब्याह तो निपटे हां, दो दिन पाछे बणवा दियां, के जाडा लाग गया इतनी सा। यो मीठा बोल के ना सारी उम्र खाया सै, तन्नै न्यू बेरा सै, अक माड़ी ही किमे बात कर दे या बहकाई में आ जाएगी। पर इस बात नै कोन्या भूलूं, इबकी बार देखूंगी, ये तेरे दो दिन कै दिन में आवेंगे। मर्दां की जबान है, तीसरा दिन कोनी होण दूं। मैं भी जब बिना कड़े बणवाए ना डटूं। ना, ना, कोई बात नहीं, चिंता क्यों करे तू? चल। आ जा। सविता। हाँ माँ। ये क्यां में लग रही है? और दूध धर के ना भूल गई दिखे सै। ना, गैस तो बंद कर दी थी। बंद ना करी, वो मंदी मंदी चलने लाग रही थी। लगे सै न्यून बुझाने के बजाय न्यून कर गई उसने। अच्छा, ध्यान ए कोनी रही, फोन आ गया था एकदम, फोन की आवाज सुन के भीतर आ गई। कोई बात ना, हो जाया करे, कई बार बात सै, मेरे ते गलती हो जाता ना, बेरा के रखे, पतीले फूक रखे सै मन्नै। कोई ना, कुछ काम था के? ना, किमे काम ना था। आए, वो तू न्यू देखा थी फोन पर, मन्ने सूट दिखाओ थी, ऑर्डर करने की कहा थी, कर लिया? ना माँ, वो ऑर्डर ना करया। थमने कोई जवाब भी ना दिया, थारे तै पूछूं तो थी, फिर मेरे मन में न्यू हो गया, थारे पसंद ही ना आया। ना, ना, तन्ने जो कुछ अच्छा लगे ना, वो ही ले लिया करे। और गेल्या मेरा भी मंगा दिए एक। ठीक सै? ठीक है। ये तेरा बाबू है ना, कहे जागा, चाल, चाल, पर इसा है, मुश्किल काबू में आवे सै। माँ, इब तो बाजारां में धक्के खाण की जरूरत ए कोनी, ऑनलाइन इसे बढ़िया बढ़िया कपड़े मिल जाए। ठीक सै बेटी, मैं तो कई बार देख तो लिया करती, पर मन्ने ये ऑर्डर आर्डर करने ना आते। बढ़िया है, अपना तेरे आए पीछे मन्ने यो सुख बढ़िया मिल गया। मैं कर दूंगी। हाँ, और तू तो सारी चीज देख ले सै, किसा लत्ता सै, और कौन सी सस्ती दे रही है, कौन सा महंगी दे रही है। बेरा लाग जाए उसमें। बढ़िया सै बेटी, ज्यूं ज्यूं बे कड़ा ओळे पल्ले ओढ़े सै। ले। फिर ओळा पल्ला ओढ़े ते क्यों माँ? न्यू कहा रे, सासू तावली मरया करे। अच्छा, चलो, गलती होगी मेरे ते। ठीक है बेटी। अच्छा, न्यू बता, जी तो लाग रहा सै ना तेरा? हाँ माँ, जी तो बढ़िया लाग रहा है। भगवान की दया तै ना, जो मन की थी ना, वो पूरी होगी। इब एक बै ना, खाटू श्याम जरूर चलांगे। ठीक है, मेरी यही मनोकामना थी, मेरा घर बढ़िया तरीका से बस लेगा ना, तो धोक मारण जरूर आऊंगे श्याम को। कोई ना माँ, कह दियो थारे बेटे ने, सारे इकट्ठे चलांगे। बस बेबे, उसकी छुट्टी के ऊपर बात सै, उन्हें कदे छुट्टी मिले है। आ गए थम? आ गए। के देख रही थी फोन में? कुछ ना, जी ना लाग रहा था, मैं टाइम पास करूँ थी। चॉकलेट भूल गया तेरी बताना। तेरी चॉकलेट। याद थी थारे चॉकलेट ल्याणी। तू कोई चीज मंगावे अर मैं भूल जाऊं? मैं तो न्यू ए सोचू थी, अक भूल गए होगे। ना। बाकी मेरी कही होड़ बात तो थम एक भी ना भूलते। मेरी हर छोटी छोटी ख्वाहिश का इतना ध्यान रखो, क्यों? पता है श्वेता, तू बहुत दिन बाद हंसी है। शुरू शुरुआत में मुझे ऐसा लगा था कि शायद तू हंसना ही भूल गई। ऐसी कोई बात कोनी, जब सब कुछ नया नया लाग्या करता तो जी ना करया करता किसे ते बोलण का। टाइम लग गया ढलण में। ले, कर ले आराम, तू भी थक गई होगी, मैं भी आराम कर लूँ। सुनो, आज थम वाड़े ना सो, याड़े सो जाओ। माँ, ऑफिस जाऊँ। इब के तो ऑफिस जाओ, रोटी ना लेके जाओ? ना, आज नहीं, लेट हो जाऊंगा, ऑफिस में मीटिंग है, श्याम ने बताना भूल गया था। माँ, श्याम ने किमे लेना है के? ना बेटा, किमे ना लेना। बहू, तन्ने मंगवाना है के किमे? ना माँ। चुप हो जा। ठीक है, कुछ ना लेना, किमे लेना होगा तो फोन कर देंगे पाछे तेरे पे। ठीक है माँ, चलो। ठीक। एक काम करा कर बेटा, इन रोटियां में ना एक चम्मच घी गेर दिया कर। जो इसकी ऑफिस में देवे ना तो सब दिन नरम रही रहे। ठीक है माँ, आगे गेर दिया करूँ। ठीक। जकड़े गया इसका तो प्रेशर। और वो मेरा एक सूट था, भीड़ा हो रहा था, मैं भीतर तो भी सिलाई कर दूँ, ले दे देना, किधर है? अलमारी में धरया माँ, कल बताओ थे थम। ठीक है, जाओ। अबे भाई, आपका पूछने लग रहा था कि लेना है कि नहीं। तो उन्हें बेरा अक मन्ने चॉकलेट पसंद है और वो रोज लेके आवे। आपने उस वक्त कन्ने जाना चाहिए था। उनकी निगाहें आपका वेट कर रही थी, कब कन्ने जाओ आप। कोई बात कोनी, सारी बात बोल के बतानी जरूरी ना होती। चलो, मैं मान सकूँ, बॉन्डिंग होने लगी थारी। मन कही थी अभी, मतलब। अच्छा ठीक है, घणे स्वाद ना लेवे तू, ठीक है? नू बता के खाओगा, तेरे खातर के बनाऊं? और चॉकलेट बच रही है? चॉकलेट तो कोनी बच रही, वो तो खा ली। भाई, खाने की चीज तो भाई राखी कोनी है। कोई ना, आज लेके आओगा तेरा भाई, फिर खा लिए। हेलो। हेलो सविता। मन्ने तेरे तै कही थी ना कि मेरे धोरै फोन ना करिए, मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। सविता, 1 मिनट मेरी बात सुन पहला, फोन मत काट, पहला मेरी बात सुन। यार तू समझ क्यों नहीं रही? मैं ना रह सकूं तेरे बगैर। देख, मैं मेरे हस्बैंड के गेला खुश हूँ, और इब मेरे धोरै फोन मत करया कर तू। तू समझ क्यों ना रही? मैं कोन रह सकूं तेरे बगैर। देख, मेरा ही मेरे हस्बैंड के साथ लगाव हो रहा है, और मैं उस्से के गेला रहना चाहूँ हूँ। उस हस्बैंड के साथ जो कि तेरे से 15 साल बड़ा है। यार, तेरा और उसका तो कोई मेल भी कोनी है। कम से कम वो मेरी फीलिंग तो समझे है। और तू आज के बाद मेरे धोरै फोन ना करिए। तो तेरा यो ही डिसीजन है ना? तन्ने कोन रहना मेरे साथ? चल ठीक है, पर तू एक बात भूल गई। मेरे मोबाइल में आज भी वे फोटो हैं जो अपने साथ टाइम बिताया था, और मैं उन फोटोज ने तेरे धणी कन भेजूंगा। और फिर उसके बाद जो होगा वो तो तन्ने बेरा ही है। तन्ने मेरी लाइफ बर्बाद करी है ना, अब तू देख मैं तन्ने किस तरह बर्बाद करूँ। जो पति तन्ने प्यारा लागे ना, वो ही तन्ने नफरत करेगा, नफरत। या तो बात कर या तो मेरे साथ रह। देख सविता, मैं तेरे ते आज भी प्यार करूँ हूँ और मैं तेरे साथ रहना चाहूँ, पर अगर तू मन्ने छोड़ के उसके साथ रहोगी ना, तो अफसोस मन्ने वो कदम उठाना पड़ेगा। मैं तेरी जिंदगी बर्बाद कर दूंगा। प्लीज माहिर, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, मेरा पीछा छोड़ दे। माँ, बाबू। मन्ने तो पहले दिन तै दिखा था, इस घर में किमे न किमे चाल रहा है। इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। और के सोचूं? ढंग तै बात नहीं करनी। यो तो दिखण लाग रहा सै, इतना लाड प्यार दिया, पीछे भी तन्ने ये कर घाले, शर्म नहीं आई तन्ने? माँ, ऐसा कुछ ना करया मन्ने। ये संस्कार दिए थे तेरे माँ बाप ने तेरे ते? ये तो म्हारी भी बेइज्जती करी और अपने माँ बाप की बेइज्जती करी। बाबू, थम समझण की तो कोशिश समझ गया मैं। तेरे जैसी औरत किसी अच्छे इंसान की पत्नी नहीं बन सकती। अर म्हारे घर में ना रहण का तेरा कोई ठिकाणा नहीं सै। और पति तो परमेश्वर होया करे, तू म्हारे स्यामी गैर से बात करने लग रही। धोखा दिया था ना, धोखा। हमने ना बेरा था। धोखा दिया था ना, धोखा। तेरे जैसी औरत किसी अच्छे इंसान की पत्नी नहीं बन सकती। एक बात तो है स्याणी। हाँ। गाड़ी ने देख के लाडी के पाँ फूल गए। के बात होगी? बात के, चाय की घूंट बना के दे दिया करती, कितनी देर हुई बाट देखते हैं ना। फिर न्यू कह दे ना सूधे सूधे, चाह चाहिए सै। अब मैं समझ जाया कर मेरी बात। घुमा फिरा के जलेबी ढाला जब बात कहनी सै। समझ जाया कर मेरी बात ने। अच्छा, मैं न्यू कहूँ थी कि मैं बात कही थी, याद भी सै? कौन सी बात? मन्ने बेरा है, न्यू बात ने रोला रलाओगा, सोनार के जाण आली। अरे हाँ, पर बोलूं तो तू के बोलण दे मन्ने? फिर आज चाले, क्यां की बाट देखे सै? आज चालांगे, क्यों चिंता करे है? ले, वो चाह भी आ गई। ले बेटा, एक मिल लेना के तेरा भी उड़ै सोनार के जावांगे। के बात बहू, किमे रोसम है के? तड़के तो अच्छे राजी राजी थे, इतनी बार में के बात हो गई थी? मेरे क्यूकर सूनी सूनी सी हो रही है। के बात हुई सविता? कुछ ना होया। इतनी उदास क्यों है? ना ना, इसी कोई बात कोनी। वैसे तबीयत खराब है तो तन्ने लागता होगा। एक तो है दोस्त हूँ और ये बात भी कोन बतानी। मेरे तो समझ में ना आती, तन्ने क्यूकर बताऊं बात? जो बात है वह बता। देख, तू मन्ने गलत ना समझिए, और मेरे दिल में भी ऐसा कुछ कोनी। ब्याह तै पहला मैं एक छोरे गेला रिलेशन में थी, और इब वो मन्ने ब्लैकमेल करे, मेरे कुछ फोटोज और वीडियोज ले रहा है। अर मेरे समझ में ना आती, मैं के करूं? पर मैं भी इसा कुछ ना चाहती। मैं तेरे भाई गेला खुश हूँ। इतनी मुश्किल तै तो मैं अपनी जिंदगी में आगे बढ़न लाग गी थी। मन्नै ना बेरा था कि मेरा अतीत मेरे आगे नू आवैगा। भाई नै बेरा है। देख सविता, टेंशन लेण की जरूरत कोनी। तू फोन मिला। पागल हो रहा है तू? तू फोन मिला। आ गया तू? हाँ, आ गया। के चाहवै है मेरे तै? मेरा घर बसण देगा कि ना बसण दे? तो तू के सोचै है, तू मन्नै बर्बाद करके नै अपणा घर बसा लेगी? ना, न्यू ना होण दूं मैं। अर तन्नै बेरा मैं तन्नै भूल कोनी सकूं, तू मेरे साथ यूं क्यों करण लाग रही है? तो भूल क्यों ना जाता इब? तन्नै बेरा है कि मेरा ब्याह हो गया अर मैं खुश हूँ मेरी जिंदगी में। के चाहिए इब तन्नै? तू खुश हो सकै है, पर मैं खुश नहीं, समझ में आई बात? के तो आड़े तै चला जा, ना अच्छी बात नहीं होगी तेरे खातर। इतनी आसानी से ना जाण वाला मैं। ये देख, ये दिखाऊंगा तेरे हस्बैंड नै। तू के सोचै, तू खुश रह लेगी? ना, ना। ये है क्या? ये है क्या? फोन छोड़। छोड़। तू ब्लैकमेल करेगा? माहिर, छोड़, अंकित। जात का फोन तक भी आ गया। छोड़। माहिर, मन्नै जाणबूझ के ना करया, मन्नै कुछ ना करया इसा, मन्नै जाणबूझ के ना करया। माहिर, भाभी, तन्नै कुछ कोनी करया, सब किमे मन्नै करया है। किसी बात करण लाग रहा है? भाभी, तेरी तो नई जिंदगी शुरू हुई है, इब तू इस चक्कर में फंस जाएगी। मैं सुलट लूंगा अपना आप। मेरे तो कुछ समझ में ना आ रही, इतनी बड़ी गलती मेरे हाथां तै क्यूकर होगी? क्या जवाब दूंगी मैं किसे नै? कौन है यो? दोस्त था भाई। पहले तो कदे ना देखा यो। वो कल पार्टी में मिला था वो। ये खून खान किसने करे? वो गलती तै लाग गया, वो खेलण लाग रहे थे। अंकित, कौन है यो? क्या है इसके? बहू तो बता, क्या है? कौन है यो? मैं, भाभी की बताओगी, मैं बताऊं। अब इसके चक्कू लाग गया गलती तै, मेरी वजह तै। चक्कू की क्या लगा? अरे, ये किते डॉक्टर के क्यों दिखा के ल्यांदा? हो लिया था ऐन टाइम पे। हे भगवान। तेरी सारी गलती, तेरी सारी अय्याशी हमने माफ करी, पर इसने क्यूकर भुगतांगे? तन्नै बेरा भी है, के कांड करया है? सारा घर आळां नै घलवावैगा जेल में। सच्ची बता, ये कौन था? मन्नै तो पार्टी में मिला था भाई। तू बोल लगा, नहीं बोल लगा? बाळकां का खेल थोड़ी है यो। बता। मैं कोनी जानता बाबू। तो यो घर तक बाबू किस तरह पहुंचा? घर तक किस तरह पहुंचा? किमे रपिये मांगा था यो, पार्टी सार्टी का। क्या के रपिये? किमे पार्टी सार्टी का। छोड़ दो। भाभी रुक जाओ। भाभी रुक जाओ। दूर हट। बता, कौन बस इतना ही था, पार्टी सार्टी का रपिया मांगण लाग रहा था यो। और बदतमीजी हुई तो चक्कू लाग गयो। बस करो। भाभी नहीं। अंकित की कोई गलती नहीं इसमें। नहीं भाभी। इसमें मेरी गलती है सारी। तेरी गलती? के बात सै, साची साची बता बहू। जाणू मैं इसने। किमे कोनी हो भाभी, भाभी साथ, भाभी। भाभी साथ तो अरे तू बात भाजेगा के? रहेगा कि नहीं रहेगा? झूठ बोला उनके ते, मेरी गलतियां पे पर्दा गेरण खातर। किमी गलती, किमी पर्दा कोन भाई, वो मेरे साथ वक्त अड़ बात कर रहा था तो गलती तो लागी ना। कितनी अक लुकोवैगा, बता क्यों ना देता है? अगर बात लुकोण थी, अगर सारी जिंदगी बचण लाग रही तो सही है बात लुकोणा। इसी की बात बोलण देगा ही बहू ने। मैं ना चाहती अक मेरी गलती का भुगतान अंकित ने करना पड़े। बहू, साफ साफ बता के बात सै? मैं ब्याह ते पहले इस छोरे ते बात करया करती, अर यो मन्ने ब्लैकमेल करै था फोटो दिखा दिखा के। मेरे ते मिलण आया था आज यो, अर गलती ते मेरे हाथां ते खून हो गया। अंकित की इसमें कोई गलती कोनी। मन्ने कही थी नी मत बता, इनका कोई सा का विश्वास नहीं होगा। चुप हो जा, चुप हो जा अड़े के अड़े। मन्ने पुलिस धोरे फोन कर दो, मन्ने भिजवा दो जेल में। मैं ना चाहती मेरी वजह ते थारी जिंदगी खराब होवे। न्यू क्यूकर भाभी, मैं बैठा हूँ तेरा देवर, मैं चल्या जाऊंगा। कोई सी बात थी तो घर परिवार में बता सके थी ना, इतने दिन दुखी कर रहा था यो। तेरे माँ तै बताई या बात, बाबू तै बताई तन्ने बात? आई सविता, तन्ने हम कती ए पराए मान लिए, भरोसा ही ना रहा के म्हारे पे? थम सारे एक बात सुणो। अंकित, एक बात ध्यान तै सुण ले, आइंदा तो इसी गलती करिए ना। तन्ने बहुत अच्छा करया है कि अपनी भाभी का इल्जाम तन्ने अपने सिर पे ले लिया घर की इज्जत खातर। पर मेरी बात ध्यान तै सुण ल्यो, तेरी छोटी उम्र है, खेलण खाण की उम्र है, और मैं तो खाया खेल्या हूँ, बूढ़ी उम्र हो रही है। यो इल्जाम मैं अपने सिर पर लेके घर की इज्जत बचाऊंगा। आप किसी बात करो सो? आप क्या करोगे? घर की जिम्मेवारी संभालनी है तो कोई चाहिए। यो इल्जाम तो मैं अपने सिर ले लूंगी। म्हारी बहू भी बच जाएगी, अंकित भी। माँ बाबू रुको, रुको, कोई कित्ते कोन जा। अरे इस हरामी का तो किसे ने कोनी बेरा, कित का है, किस टाइम आया था, इसकी करतूत की सजा एक के है। के? इसने अपने किले में दाबे हूँ। अर कोई कित्ते कोन जा। अर या बात घर की है, घर तै बाहर नहीं जाणी चाहिए। बात तो ठीक है बेटा। एक काम करियो, जब थोड़ा सा अंधेरा हो जाए ना, यो काम जब करियो रात में, दिन में तो न्यू कहे कि कौन देख लेगा। ना माँ, रात ने करांगे यो काम। फिलहाल तो इसने ठा के साइड में लगा दूँ, सरेआम पड़ी है। और तू आगे सुण ले, घणा लाड साहब ना बण्या कर, इतना बड्डा नहीं हुआ है, तेरे तै बड्डे घर में बैठे हैं, कोई बात हो ना तो इन तै बात कर सके है। आप लोग चाल पड़ा चौधरी बनने अकेला है। अंकित, ये भी इतना साइड में लगा के अपने अपने काम लाग जाओ। हाँ। किसी ने शक ना हो थोड़ा सा। मैं बे करूँगा बाबू। चल रे, तू इसके हाथ पकड़, मैं इसकी टांग पकड़ूँ। हाथ पकड़।